नमस्कार फ्रेंड, स्वागत करुच्ची ओडिया टेक टिप्स को। तेबे आसंतु आरंभ करिबा आजिर प्रमुख खबर। पुलिस अधिकारी रथयात्रा समन्वय बैठक। तेबे रविवार मध्याह्न स्थानीय पौर सदन में पुलिस महानिर्देशक प्रसाद शर्मा अध्यक्षतार पुलिस अधिकारी मानक नहीं रथयात्रा समन्वय बैठक अनुष्ठित होईछि। प्राय 1000 रु अधिक पुलिस अधिकारी जोग देइथिबा समन्वय बैठक में रथयात्रा समय सहर ट्राफिक नियंत्रण, श्रीमंदिर बाहर और भीतर सुरक्षा, बेलाभूमि और तट सुरक्षा, रथ सुरक्षा, वीआईपी मानक पई सुरक्षित दर्शन, पार्किंग नियंत्रण, जातीय राजपथ जानवाहन गमनागमन सुविधा आदि विषय उपर आलोकपात करने सह समीक्षा करा जायछि। प्रत्येक पुलिस कर्मचारी जेमिति सेमानकर कर्तव्य और दायित्व उत्तम रूपे तुलांती से संक्रांत बैठक में आलोचना करा जायछि। बालेश्वर मुख्य चिकित्सालय को अचानक गस्त कले प्रताप। तेबे बालेश्वर मुख्य डाक्तरखाना को प्रताप षडंगी अचानक परिदर्शन करछंती। मेडिकल रोगी को भेटी सुविधा असुविधा पचारि बुझिछंती केंद्र मंत्री। तेबे रविवार सकाळ प्राय 8टा बेले बालेश्वर सांसद तथा केंद्र मंत्री प्रताप षडंगी बालेश्वर मुख्य चिकित्सालय को अचानक गस्त करथिले। मेडिकल पहुंची प्रथम रोगी निकटू जाई सेमानकर सुविधा असुविधा संपर्क में पचारि बुझिथिले। रोगी माने तळे शोइथिबार देखि एवं अपरिष्कार परिवेश को देखि क्षोभ प्रकाश करबे सह स्वास्थ्य सेवा सुधारिया पई मेडिकल कर्तृपक्ष आलोचना करते। तेबे तांकर एही परिदर्शन संपर्क ना गणमाध्यम ना ही दलीय कर्मी माने जानिथिले। तांकर एही नियर व्यक्ति पई से सबबेले चर्चार केन्द्रबिंदु पाल्टिछंती। निजर प्रचार प्रसार ठारू दूर रही लोकमानकर समस्यार समाधान करिया पई प्रतापकर एभଳି प्रयास को समस्त स्वागत करछंती। तेबे लोकसभार प्रथम थर पई निर्वाचित होइथिबा एवं केंद्रीय मंत्रिमंडल स्थान पाइथिबा बालेश्वर प्रताप षडंगी निजर साधुत्व तथा सरल जीवन शैली को बेस चर्चा रही आछंती। तेबे आगो बढ़े पूर्व कही रखुची जो मैंने चैनल नुआ अच्छा चैनल को सब्सक्राइब करूँ, पाखे बेल आइकन प्रेस करनी सर्वप्रथम नुआ वीडियो देखापी एमती आम सहित कनेक्ट हो रही था न्यूज सहित अपडेट रुहतु। शैलबालार 400 छात्री भविष्य अंधार। तेज शैलबाला महिला कॉलेज 400 रु अधिक छात्री भविष्य सह खेलुची रमादेवी विश्वविद्यालय। चलित मास 24 तारिख में युक्त 3 परीक्षा फल प्रकाश पाई भी आज पर्यंत छात्री को ठीक मार्क मिलुना छात्री मैंने अभियोग कर परिस्थिति उच्च शिक्षा छात्री को राज्य बाहर और भीतर विश्वविद्यालय और कॉलेज आवेदन कर समस्या होगी। अनेक विश्वविद्यालय जून 30 तारिख आवेदन शेष तारिख थिबा बेले मार्क को नहीं छात्री और अभिभावक चिंतार अच्छा। किछि जिले में प्रबल अति प्रबल वर्षार संभावना। उत्तर बंगोपसागर में सृष्टि होता लघुचाप प्रभाव में ओडिशा विभिन्न जिलार कालबैशाखी सह वर्षार संभावना रही। आसंता 24 घंटा मध्य उत्तर ओडिशा मालकानगिरी कोरापुट आदि जिले में विभिन्न स्थान में वर्षा होवार संभावना नहीं भुवनेश्वर आंचलिक पाणीपाग विभाग पक्षर रविवार रिपोर्ट प्रकाश पाई। एसहित भद्रक, जाजपुर, जगतसिंहपुर, केन्द्रापड़ा, कटक, ढेंकानाल और मयूरभंज, बालेश्वर, केउंझर, सुंदरगढ़, देवगढ़, संबलपुर, अनुगुल, पुरी, खोर्धा, गंजाम, कोरापुट, मालकानगिरी और नवरंगपुर आदि जिले में प्रबल अति प्रबल वर्षा होवार संभावना रही। 5 तारिख जाए राज्यर विभिन्न जिले में कालबैशाखी सहित बिजुली घड़घड़ी मारिबार संभावना रही। सेहीपरि 1 ରୁ 2 तारिख मध्य संबलपुर और देवगढ़, सोनपुर, अनुगुल, बरगढ़, झारसुगुड़ा, सुंदरगढ़, ढेंकानाल आदि जिले में प्रबल अति प्रबल वर्षा होगा सह बालेश्वर, भद्रक, जाजपुर, जगतसिंहपुर, कटक, केन्द्रापड़ा और नवरंगपुर आदि जिले में भी प्रबल वर्षा होगा नहीं आंचलिक पाणीपाग विभाग पक्षर पूर्वानुमान करा जायछि। मुख्यमंत्री रिलीफ पांठि को मिला 63 लाख टंका। तेज फनी बात्या दुर्गत सहायता और पुनरुद्धार पर विभिन्न संस्था और व्यक्तिविशेष पक्षर मुख्यमंत्री रिलीफ पांठि को दान कर दि जाएगी। चेन्नईर सुंदरम फाइनान्स लिमिटेड पक्षर 25 लाख टंका, बरगढ़ जिला शिक्षा कार्यालय कर्मचारी मान पक्षर 8,50,000, ओडिशा जनस्वास्थ्य जंत्री संस्था पक्षर 5,45,000, राउरकेला आइडियल एक्सप्लोजिव लिमिटेड पक्षर 5 लाख और से संस्थार कर्मचारी मान पक्षर 59,221 टଙ୍କା प्रदान कर। बरगढ़ विकास एजुकेशनल इंस्टीट्यूशन पक्षर 5 लाख, बरगढ़ जिला प्रशासन पक्षर 2,30,500 टଙ୍କା, कलिकता स्थित उत्कलीय मिलित मंच पक्षर 50,000, रणपुर ब्लॉक शिक्षक संघ पक्षर 35,000, हैदराबाद जियोसेल कॉर्पोरेशन लिमिटेड कर्मचारी मान पक्षर 13,568 और रणपुर विधायक सत्यनारायण प्रधान 10,000 टଙ୍କା प्रदान करथिले। ओडिशा पुलिस हाउसिंग कॉर्पोरेशन पक्षर 10 लाख टଙ୍କା प्रदान करा जायछि। पुलिस हाउसिंग कॉर्पोरेशन पक्षर गृह विभाग अतिरिक्त मुख्य शासन सचिव असित कुमार त्रिपाठी अन्य वरिष्ठ पुलिस अधिकारी माने मुख्यमंत्री नवीन पट्टनायक को भेटी एही परिमाण चेक प्रदान करथिले।
ଅଳ୍ପକେ ଅଟକିଲା ଦୁର୍ଘଟଣା। ରନୱେ ବାହାରେ ଲ୍ୟାଣ୍ଡ କଲା ଏୟାର ଇଣ୍ଡିଆ ବିମାନ। ତେବେ ଏୟାର ଇଣ୍ଡିଆର ଏକ ବିମାନ ଦୁର୍ଘଟଣାର ଅଳ୍ପକେ ବର୍ତ୍ତି ଯାଇଛି। ମାଙ୍ଗାଲୁରୁ ଅନ୍ତର୍ଜାତୀୟ ବିମାନ ବନ୍ଦରରେ ବିମାନଟି ରନୱେରେ ଲ୍ୟାଣ୍ଡ କରିବା ବେଳେ ଘୋଷାରି ହୋଇ ରନୱେ ନିକଟସ୍ଥ ଘାସ ଉପରେ ଲ୍ୟାଣ୍ଡ କରିଥିବାର ସୂଚନା ରହିଛି। ଏହି କାରଣରୁ ବିମାନ ବନ୍ଦରର ସମସ୍ତ କାର୍ଯ୍ୟକୁ ଏବେ ଅସ୍ଥାୟୀ ଭାବରେ ବନ୍ଦ କରାଯାଇଛି। ବିମାନଟି ଦୁବାଇରୁ ଆସୁଥିଲା। ସେଥିରେ ସର୍ବମୋଟ 183 ଜଣ ଯାତ୍ରୀ ଥିଲେ। ଏହି ସାମୟିକ ଦୁର୍ଘଟଣାରେ କାହାର କିଛି କ୍ଷତି ହୋଇନାହିଁ। ବିମାନଟିରେ କ'ଣ ତ୍ରୁଟି ରହିଥିବା ହେତୁ ଏପରି ଘଟିଛି ଇଞ୍ଜିନିୟରମାନେ ତାହା ନିରୀକ୍ଷଣ କରୁଛନ୍ତି। ମଦ ବୋତଲରେ ମହାତ୍ମା ଗାନ୍ଧୀଙ୍କର ଫଟୋକୁ ନେଇ ବିବାଦ। ତେବେ ମଦ ବୋତଲରେ ଜାତିର ପିତା ମହାତ୍ମା ଗାନ୍ଧୀଙ୍କର ଫଟୋ। ଏବେ ଇସ୍ରାଏଲର ମଦ କମ୍ପାନୀ ମାକାବେବରେ ଏହା ମଦ ବୋତଲରେ ମହାତ୍ମା ଗାନ୍ଧୀଙ୍କର ଫଟୋ ଲଗାଇଛି, ଯାହାକୁ ନେଇ ମହାତ୍ମା ଗାନ୍ଧୀ ନ୍ୟାସନାଲ ଫାଉଣ୍ଡେସନର କର୍ତ୍ତୃପକ୍ଷ ପ୍ରଧାନମନ୍ତ୍ରୀ ନରେନ୍ଦ୍ର ମୋଦିଙ୍କୁ ଅଭିଯୋଗ କରିଛନ୍ତି। କେବଳ ମୋଦି ନୁହେଁ ବରଂ ଇସ୍ରାଏଲର ପ୍ରଧାନମନ୍ତ୍ରୀ ବେଞ୍ଜାମିନ ନେତାନ୍ୟାହୁଙ୍କ ମଧ୍ୟ ଚିଠି ରଖାଯାଇଛି। ତେବେ ମଦ କମ୍ପାନୀ ଓ ଏହାର କର୍ତ୍ତୃପକ୍ଷ ବିରୁଦ୍ଧରେ କଡ଼ା କାର୍ଯ୍ୟାନୁଷ୍ଠାନ ପାଇଁ ଦାବି କରାଯାଇଛି। ଅଭିଯୋଗ ପତ୍ରରେ ଲେଖାଯାଇଛି ଯେ ମହାତ୍ମା ଗାନ୍ଧୀଙ୍କର ଫଟୋ ଛାପି ମହାତ୍ମା ଆଦର୍ଶକୁ ଅଶୋଭନୀୟ ଢଙ୍ଗରେ ପ୍ରଦର୍ଶିତ କରାଯାଇଛି। ମହାତ୍ମା ଗାନ୍ଧୀଙ୍କୁ ଅହିଂସାର ପ୍ରେରଣା ଭାବେ ସାରା ଦୁନିଆ ମଣୁଥିବା ବେଳେ ଏଭଳି ଏକ ବିଜ୍ଞାପନକୁ ତୁରନ୍ତ ହଟାଯିବାକୁ ଦାବି କରାଯାଇଛି। ଫାଉଣ୍ଡେସନର ଅଧ୍ୟକ୍ଷ କହିଛନ୍ତି ଯେ ମହାତ୍ମା ଗାନ୍ଧୀ ମଦର ବ୍ୟବହାର ଓ ପ୍ରଚାରକୁ ବିରୋଧ କରୁଥିଲେ। ସେ ଆଜୀବନ ମଦକୁ ବିରୋଧ କରୁଥିଲେ, ତେଣୁ ତାଙ୍କ ଫଟୋକୁ ମଦ ବୋତଲରେ ବ୍ୟବହାର କରିବା ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଅନୁଚିତ। ଭାରତୀୟ ତଟରକ୍ଷକ ବଳର ଦାୟିତ୍ୱ ନେଲେ କେ ନଟରାଜନ। ତେବେ ଭାରତୀୟ ତଟରକ୍ଷକ ବଳର ନୂଆ ମୁଖ୍ୟ ଭାବେ ଦାୟିତ୍ୱ ନେଇଛନ୍ତି କେ ନଟରାଜନ। ସେ ରାଜେନ୍ଦ୍ର ସିଂଙ୍କର ସ୍ଥାନର ଦାୟିତ୍ୱ ନେଇଥିବା ବେଳେ ପୂର୍ବରୁ ସେ ପଶ୍ଚିମ ସାଗର ବୋର୍ଡର ଅତିରିକ୍ତ ମହାନିର୍ଦ୍ଦେଶକ ଥିଲେ। ସେ ଗୁଜରାଟରୁ ଆରମ୍ଭ କରି କେରଳ ଯାଏଁ ଭାରତର ସମ୍ବେଦନଶୀଳ ସମୁଦ୍ର ସୀମାର ସୁରକ୍ଷାକୁ ବୁଝୁଥିଲେ। କେ ନଟରାଜନ 1984 ବ୍ୟାଚ୍ର ଅଧିକାରୀ ହୋଇଥିବା ବେଳେ ବିଭିନ୍ନ ମହତ୍ତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ ଦାୟିତ୍ୱ ମଧ୍ୟ ସମ୍ଭାଳିଥିଲେ। ତେବେ ତଟରକ୍ଷକ ମୁଖ୍ୟ ଭାବେ ରାଜେନ୍ଦ୍ର ସିଂ 3 ବର୍ଷ ଦାୟିତ୍ୱ ସମ୍ଭାଳିବା ପରେ ଅବସର ନେଇଛନ୍ତି। କେ ନଟରାଜନ ମାଦ୍ରାସ ବିଶ୍ୱବିଦ୍ୟାଳୟରୁ ପ୍ରତିରକ୍ଷା ଓ ସାମରିକ ଅଧ୍ୟୟନରେ ମାଷ୍ଟର ଡିଗ୍ରୀ ହାସଲ କରିଛନ୍ତି। ଦେଶ ପାଇଁ ଉଲ୍ଲେଖନୀୟ ସେବା ପାଇଁ ରାଷ୍ଟ୍ରପତି ତଟରକ୍ଷକ ପୁରସ୍କାର ପାଇଥିବା କେ ନଟରାଜନ ବହୁତ ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ ଅପରେସନରେ ସାମିଲ ହୋଇଥିଲେ। ବିଶେଷ କରି 26/11 ମୁମ୍ବାଇରେ ଆତଙ୍କବାଦୀ ଆକ୍ରମଣ ପରେ ନଟରାଜନଙ୍କୁ ପଶ୍ଚିମ ସମୁଦ୍ର ସୀମା ସୁରକ୍ଷା ଦାୟିତ୍ୱ ଦିଆଯାଇଥିଲା, ଯାହାକୁ ସେ ସଫଳତାର ସହ ସମ୍ପନ୍ନ କରିଥିଲେ। ଉତ୍ତର କୋରିଆ ସୀମା ମଧ୍ୟରେ କିମ୍ ଜୋଙ୍ଗ ଉନ୍ଙ୍କୁ ଭେଟିଲେ ଡୋନାଲ୍ଡ ଟ୍ରମ୍ପ। ତେବେ କିମ୍ ଜୋଙ୍ଗ ଉନ୍ଙ୍କୁ ଭେଟିବା ପାଇଁ ରବିବାର ଦିନ ଆମେରିକୀୟ ରାଷ୍ଟ୍ରପତି ଡୋନାଲ୍ଡ ଟ୍ରମ୍ପ ଉତ୍ତର କୋରିଆ ଭୂମିରେ ପାଦ ଦେଇଛନ୍ତି। ଦକ୍ଷିଣ ଓ ଉତ୍ତର କୋରିଆକୁ ପୃଥକ କରୁଥିବା ଡିମିଲିଟାରାଇଜେଡ୍ ଜୋନ୍ଠାରେ କିମ୍ଙ୍କ ସହ କରମବର୍ଦ୍ଧନ କରିବା ପରେ ଟ୍ରମ୍ପ ଉତ୍ତର କୋରିଆ ମଧ୍ୟକୁ କେଇ ପାଦ ଅଗ୍ରସର ହୋଇ ପୁଣି କିମ୍ଙ୍କ ସହ କରମର୍ଦ୍ଦନ କରିଥିଲେ। କୌଣସି ଆମେରିକୀୟ ରାଷ୍ଟ୍ରପତି କୋରିଆ ଉପଦ୍ୱୀପରେ ପାଦ ଦେବାର ଏହା ହେଉଛି ପ୍ରଥମ ଘଟଣା। ତାପରେ ଉଭୟ ଏକତ୍ର ସିଓଲ ସୀମାରେଖା ଭିତରକୁ ଚାଲି ଯାଇ ସେମାନେ ଦକ୍ଷିଣ କୋରିଆ ରାଷ୍ଟ୍ରପତି ମୁନ୍ ଜେ-ଇନ୍ଙ୍କ ସହ ମିଳିତ ହୋଇ ଫଟୋଗ୍ରାଫରମାନଙ୍କ ପାଇଁ ପୋଜ୍ ଦେଇଥିଲେ। ଟ୍ରମ୍ପ କହିଲେ, ବିଶ୍ୱ ପାଇଁ ଏହି ଦିନଟି ମହାନ ଏବଂ ଏଠାରେ ପହଞ୍ଚିବା ମୋର ସମ୍ମାନର କଥା। ତେବେ ଏଠାରେ ଭେଟାଭେଟି ହେବା ପୂର୍ବରୁ ଶନିବାର ଦିନ ଟ୍ରମ୍ପ ଟ୍ୱିଟରରେ ନିମନ୍ତ୍ରଣ ଜାରି ରଖିଥିଲେ। ଟ୍ରମ୍ପ କହିଥିଲେ, ଭିଏତନାମ ପରଠାରୁ ଆମେ ପରସ୍ପର ଭେଟିନଥିବାରୁ ତୁରନ୍ତ ହାତ ମିଳାଇବୁ, ହେଲେ କହିବୁ। ଭାରତ ବିପକ୍ଷରେ ଇଂଲଣ୍ଡ 31 ରନରେ ବିଜୟୀ। ତେବେ ଆଇସିସି ବିଶ୍ୱକପର 38ତମ ମ୍ୟାଚରେ ରବିବାର ଇଂଲଣ୍ଡଠାରୁ ଭାରତ 31 ରନରେ ପରାସ୍ତ ହୋଇଛି। ଚଳିତ ବିଶ୍ୱକପରେ ଏହା ହେଉଛି ଭାରତର ପ୍ରଥମ ପରାଜୟ। ଟିମ୍ ଇଣ୍ଡିଆ ନିର୍ଦ୍ଧାରିତ 50 ଓଭରରେ 5ଟି ୱିକେଟ୍ ହରାଇ 306 ରନ୍ କରିଛି। ଏହି ବିଜୟ ସହ ଇଂଲଣ୍ଡର ସେମିଫାଇନାଲ ମ୍ୟାଚ୍ ଖେଳିବାର ଆଶା ବଢ଼ିଯାଇଛି। ଦ୍ୱିତୀୟ ଇନିଂସରେ 338 ରନ୍ ବିଜୟ ଲକ୍ଷ୍ୟ ନେଇ ଟିମ୍ ଇଣ୍ଡିଆ ବ୍ୟାଟିଂ ଆରମ୍ଭ କରିଥିଲା। ଇନିଂସ ଆରମ୍ଭରୁ ଟିମ୍ ଇଣ୍ଡିଆକୁ ଝଟକା ଲାଗିଥିଲା। ଟିମ୍ 8 ରନରେ ଲୋକେଶ ରାହୁଲଙ୍କୁ ହରାଇ କ୍ରିସ୍ ୱୋକର୍ସଙ୍କ ବଲରେ ରାହୁଲ ଆଉଟ୍ ହୋଇଥିଲେ। ପ୍ରଥମ ଇନିଂସରେ ଇଂଲଣ୍ଡର ନିର୍ଦ୍ଧାରିତ 50 ଓଭରରେ 7ଟି ୱିକେଟ୍ ହରାଇ 337 ରନ୍ କରିଥିଲା। ଅଧିନାୟକ ବିରାଟ କୋହଲି ଦ୍ୱିତୀୟରେ ୱିକେଟ୍ରେ ରୋହିତ ଶର୍ମାଙ୍କ ସହିତ ଶତକୀୟ ଭାଗିଦାରୀ ହୋଇପାରିଥିଲେ। ଲିଆମଙ୍କ ବଲ୍ ଜେମ୍ସ ଭିନ୍ସଙ୍କୁ କ୍ୟାଚ୍ ଦେଇ କୋହଲି ଆଉଟ୍ ହୋଇଯାଇଥିଲେ। ତେବେ ଓପନର ରୋହିତ ଶର୍ମା ଶତକ ହାସଲ କରିଥିଲେ। ସେ 109ଟି ବଲ୍ ଖେଳି 15ଟି ଚୌକା ସହାୟତାରେ 102 ରନ୍ କରିଥିଲେ, କିନ୍ତୁ ଏହାର କିଛି ବି ଲାଭ ହୋଇନଥିଲା। ଶେଷରେ ଇଣ୍ଡିଆ ହାରିଥିଲା ଇଂଲଣ୍ଡଠାରୁ।
न्यूजीलैंड को हराइला ऑस्ट्रेलिया। चलित विश्वकप शनिवार न्यूजीलैंड को पड़ोसी ऑस्ट्रेलिया 86 रन रे हराई शीर्ष स्थान को अधिक दृढ़ करछि। एही पराजय मध्य न्यूजीलैंड को अडुआरे पकाई देछि। शनिवार ऑस्ट्रेलिया 243 रन करथिले मध्य मिचेल स्टार्क घातक बोलिंग करी न्यूजीलैंड को 157 रन रे रोकी देथिले। ऑस्ट्रेलिया अष्टम मैच रो सप्तम विजय पाइथिया बेले न्यूजीलैंड समान मैच खेली द्वितीय पराजय बरण करिबार आशंका भितर पड़ी जाइछि। न्यूजीलैंड एबे शेष मैच जितिबाकू हेबो। पूर्वरु न्यूजीलैंड द्रुत बॉलर ट्रेंट बोल्ट को हैट्रिक ऑस्ट्रेलिया पाळीर चर्चा रही। ऑस्ट्रेलिया शेष 3 विकेट लगातार बॉल नहीं चलित विश्वकप द्वितीय हैट्रिक आनिथिला। अफगानिस्तान विपक्ष में भारतर मोहम्मद शामी शेष 3 विकेट नहीं हैट्रिक अर्जन करते। बोल्ट शनिवार उस्मान खवाज, मिचेल स्टार्क और जैसन आउट करी एही विरल क्लब रे शामिल होबार प्रथम न्यूजीलैंड बोलर होइथिले। तेबे ये तो थिला आज प्रमुख खबर। एमती नुआ नुआ न्यूज तो अपडेट रहिबाकु चाहते निश्चित भाव आम चैनल सब्सक्राइब करनी और पाखे बेल आइकन प्रेस करनी सर्वप्रथम आम नुआ वीडियो देखा एमती आम सहित कनेक्ट हो रही था नुआ नुआ न्यूज सहित अपडेट रुहतु।